अस्सलाम वालेकुम, मैं हूं आपकी होस्ट मारिया। आप देख रहे हैं बिजॉन टीवी। आज हाज़िर खिदमत हूं एक नई कहानी के साथ और ये कहानी है एक पुलिस ऑफिसर की और मैं सुनाऊंगी आपको उसी की ज़ुबानी। कहानी स्टार्ट करने से पहले अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो जल्दी से चैनल सब्सक्राइब कीजिए। चलें शुरू करते हैं आज की कहानी। ये कहानी एक पुलिस ऑफिसर की है और मैं सुनाऊंगी आपको उसी की ज़ुबानी। हवालात की सलाखों के पीछे मैं उसे नमाज़ पढ़ता देखता था। वो 25-26 साल का एक खूबसूरत और नौजवान जो कत्ल के मुकदमे में 2-3 दिन पहले ही यहाँ लाया गया था और कुछ दिन बाद ही अदालती कार्रवाई के बाद उसे जेल मुंतकिल किया जाना था। उसके ख़िलाफ़ क्योंकि केस काफ़ी मजबूत था और गुमान किया जाता था कि 2 पेशियों के बाद ही उसे सज़ाए मौत सुना दी जाएगी। मैं एक पुलिस वाला हूँ और पहले दिन से ही मेरा रवैया उसके साथ काफ़ी सख्त और तल्ख था, लेकिन उसके लबों पे एक दिल मोह लेने वाली मुस्कुराहट हमेशा कायम रहती थी। वो जब भी मुझे मिलता बहुत इज़्ज़त और एहतराम से मिलता और मुझ जैसा सख्त इंसान भी 2 दिन में ही उसके अच्छे इखलाक के सामने हार गया था। अब वो सलाम फेरने के बाद दुआ मांग रहा था। मैं उसे देखता ही रह गया। इस तरह खुशो खुजू से दुआ मांग रहा था, ऐसा लगता था कि जिससे वो मांग रहा है वो उसके सामने ही बैठा है। दुआ के बाद उसकी नज़र मुझ पे पड़ी तो उसके लबों पे वही मुस्कुराहट थी। वो उठ के मेरे पास आया और हस्बे मामूल मेरा हाल चाल पूछा। बातों के दौरान मैंने उससे पूछा, क्या वाकई उसने कत्ल जैसा जुर्म किया है? क्योंकि मुझे उसकी मासूमियत से लगता नहीं था कि वैसा इंसान, वैसा नर्म दिल इंसान और खुश इखलाक इंसान भी कत्ल जैसा जुर्म कर सकता है। एक इंसान का कत्ल पूरी इंसानियत का कत्ल है, तो फिर मैं ऐसा घिनौना जुर्म कैसे कर सकता हूँ? उसने मुस्कुराते हुए जवाब दिया। तो फिर मैंने सवालिया नज़रों से उसकी तरफ देखा। जब अल्लाह इस दुनिया में किसी को इख्तियारात देता है ना, तो अक्सर लोग भूल जाते हैं कि ये इख्तियारात अल्लाह की तरफ से अमानत हैं। वो इन सब को अपना कमाल और हक समझ बैठते हैं। मेरे साथ भी ऐसा ही हुआ। हमारे इलाके में एक बासर इंसान ने कत्ल किया और इत्तेफाक से मैं कुछ कदम दूर ही खड़ा था। उसने इल्ज़ाम मुझ पे लगा दिया, झूठे गवाह भी तैयार कर लिए और मैं यहाँ आ गया। मुझे दुख सा हुआ। तो तुम्हारे घर वालों ने कुछ नहीं किया? घर वालों ने अपनी सी कोशिश की, लेकिन फिर बात वही, मुआशरे के लोग भी डर के मारे हार जाते हैं और ताकत के आगे कमज़ोर पड़ जाते हैं। वो फिर से मुस्कुराया था। मुझे उसके सुकून को देख के हैरत सी हुई। तुम्हें डर नहीं लगता कि कुछ दिन बाद तुम्हें मौत की सज़ा सुना दी जाएगी? इंशाअल्लाह मुझे कुछ नहीं होगा। मैंने उसके आगे अपनी अर्ज़ी रख दी है, जिसके सामने बड़े से बड़े बादशाह की भी कोई हैसियत नहीं है। उसने पूरी यकीन लहजे में जवाब दिया। मैंने फिर सवालिया नज़रों से देखा। मैं अपने अल्लाह की बात कर रहा हूँ। उसे मेरी बेगुनाही का इल्म है और वो मुझे कुछ नहीं होने देगा। उसके हर लफ्ज़ से मोहब्बत टपक रही थी। तुम्हें यकीन है कि दुआ काम आ जाएगी? अगर ना हुआ तो? मैंने पूछा। जब उसे मांगा जाता है ना, तो फिर शक में नहीं पड़ते कि वो कबूल नहीं करेगा, बस सब कुछ उसके हवाले कर देते हैं। उसके लहजे में यकीन ही यकीन था। मैं बस उसके चेहरे को तकता रह गया। इससे पहले अल्लाह पे इतना यकीन शायद ही मैंने कभी देखा हो। 3 दिन मज़ीद गुजर गए। इस दौरान उसके घर वाले उससे मिलने आए। वो अपने वालिदैन का इकलौता बेटा था। माँ का रो रो कर बुरा हाल था, लेकिन उसके सुकून में कोई कमी नहीं आई थी। वो मुसलसल समझाता रहा कि मैंने अल्लाह के सामने अपनी अर्ज़ी रख दी है। उसे पता है कि मैं बेगुनाह हूँ। देख लीजिएगा, वो मुझे कुछ नहीं होने देगा। मैंने अल्लाह पे इतना यकीन इससे पहले सिर्फ पढ़ा ही था, लेकिन कभी देखा नहीं था। मेरे दिल में इसके लिए अकीदत के जज्बात पैदा होना शुरू हो गए। शायद अल्लाह की मोहब्बत होती ही ऐसी है जो पत्थर दिल को भी पिघला देती है। और फिर जब इसे अदालत पेश किया जाना था, तो इससे 1 दिन पहले एक अजीब वाक़या पेश आया। जिस शख्स ने खुद कत्ल का इल्ज़ाम लगाया था, वो अपनी बीवी बच्चे के साथ किसी जगह जा रहा था और उसकी गाड़ी का एक्सीडेंट हो गया।
اس کا بچہ اور بیوی تو موقع پہ ہی جاں بحق ہو گئے، جبکہ اس کی حالت شدید خراب تھی اور اسے ہسپتال منتقل کیا گیا۔ جب اسے کچھ گھنٹوں بعد ہوش آیا اور اسے اپنے بیوی اور بچے کے مرنے کی خبر ملی تو اس کی حالت اور زیادہ بگڑ گئی۔ اسی دوران اچانک اس کو کچھ یاد آیا اور اس نے فوراً سے ڈاکٹر سے کچھ ریکویسٹ کی کہ وہ اس کی ویڈیو بنائے۔ اس کے بار بار اصرار پہ ڈاکٹر نے نرس کو ویڈیو بنانے کا اشارہ کیا اور اس نے اپنا بیان ریکارڈ کروایا۔ وہ اس وقت انتہائی تکلیف میں تھا اور اس نے اعتراف کیا کہ وہ نوجوان بے قصور ہے اور وہ گناہ، وہ قتل میں نے کیا تھا، اس کو معاف کر دیا جائے۔ اس نے ڈاکٹر سے وعدہ بھی لیا کہ وہ یہ ویڈیو پولیس اسٹیشن تک پہنچائے گا۔ شاید بیوی بچے کے مرنے کے بعد اور اپنی حالت کو دیکھتے ہوئے وہ اس گناہ کے ساتھ مرنا نہیں چاہتا تھا۔ ادھر ویڈیو پولیس اسٹیشن پہنچی، ادھر وہ آدمی مر گیا۔ آج عدالت میں اس کی پیشی تھی۔ عدالت کے سامنے اس کی بے گناہی کا ناقابل تردید ثبوت ویڈیو کی شکل میں موجود تھا، لہٰذا اسے باعزت بری کر دیا گیا۔ میں کمرہ عدالت میں کھڑا گمسم سوچ رہا تھا کہ اللہ ان بندوں کو جو صحیح معنوں میں اس پہ ایمان رکھتے ہیں کس کس طرح سے نوازتا ہے اور کس کس طرح غیبی مدد کرتا ہے۔ اس کی ہتھکڑیاں کھول دی گئی تھی، ماں روتے ہوئے اس سے لپٹ گئی تھی۔ باپ کی آنکھوں میں بھی آنسو تھے، آج اس کی آنکھوں میں بھی آنسو تھے۔ شاید اس وجہ سے اللہ نے اسے ان حالات میں تنہا نہیں چھوڑا تھا اور اس طرح سے اس کی مدد کی تھی جس طرح کسی کو وہم و گمان تک نہیں ہوتا۔ اور مجھے یاد ہے جب وہ مجھ سے ملنے کے بعد جانے لگا تو میں نے اسے روک کے پوچھا کہ کوئی ایسی بات بتا کے جاؤ جسے میں ہمیشہ یاد رکھ سکوں۔ تو اس کے الفاظ اس طرح میرے دل پہ اثر کر گئے۔ اس نے بولا، اللہ سے بڑھ کے کوئی ہمدرد اور دوست نہیں ہوتا، جب بھی کوئی مشکل پیش آئے تو صرف اسی سے مانگو، اور پھر جب مانگو تو یقین رکھو کہ وہ قبول ضرور کرے گا۔ وہ محض کسی سوچ اور تصور کا نام نہیں ہے، بلکہ وہ ایک زندہ حقیقت ہے۔ وہ اس وقت بھی ہمارے ساتھ ہے، شارک سے زیادہ قریب۔ وہ ہمیں دیکھتا رہتا ہے کہ جب ہم مشکل میں اس کا ساتھ نہیں چھوڑتے، اس کا دامن پکڑے رکھتے ہیں، تو وہ کن کن طریقوں سے ہماری مدد فرماتا ہے۔ اللہ بھی انہیں کبھی تنہا نہیں چھوڑتا جو اس پہ پکا ایمان رکھتے ہیں۔ ایسے طریقوں سے اس کی مدد کرتا ہے کہ عقل حیران رہ جاتی۔ وہ اب واپس جا رہا تھا۔ مجھے یوں محسوس ہو رہا تھا جیسے میں آج ہی مسلمان ہوا، یا جیسے میں نے آج اپنے اللہ کو پا لیا ہے۔ ہماری آج کی اس کہانی سے ہمیں خدا پہ یقین کا سبق ملتا ہے۔ خدا پہ یقین کرنا ایک ایسی طاقت ہے جو ہمیں خود میں اتنا مضبوط کر دیتی ہے کہ ہمیں کسی اور سہارے کی ضرورت نہیں پڑتی۔ میری یہ ریکویسٹ بھی ہے کہ ہمیں وہ پکے سچے والا مسلمان بننا ہے۔ ہمیں اس چیز پہ پکا ایمان ہونا چاہیے کہ ہمارا اللہ ہر وقت ہمارے ساتھ ہے، وہ کبھی ہمیں تنہا نہیں چھوڑے گا، اور ہمیں کسی غلط راستے پہ چل کے کوئی غلط راستہ اختیار نہیں کرنا آسانیوں کے لیے۔ ہمیں اس کا دامن تھامے رکھنا ہے اور یہ یقین رکھنا ہے کہ وہ ہمیں کامیاب ضرور کرے گا، اور اگر ہم صحیح راستے پہ ہیں، ہم ٹھیک ہیں، ہم سچے ہیں، تو وہ ہمارا ساتھ ضرور دے گا۔ اپنا خیال رکھیے گا، دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ نگہبان۔